हर जाए मेरा रूपा में बिया हो गई बा त करब हम भोजपुरी में बोलत नहीं बिया हो गई भाई इंग्लिश में बोलत नहीं नहीं तो इंग्लिश में हम जानते नहीं बोले नो बाबू इंग्लिश सिखावे करे नो जू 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 बोले गु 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 तो करो भोजपुरी में जू जू हो गल बिया करबे बिया करवा दी कोनो से एमे जौन पसंद होके चुन ली जो जौन निमन लगा चुन ले जो देखो औ निमन लगा तरे हो तो तुम उसकी मार तरे और पसंद बाड़े आवा गोतिया हो करा दी कते करा दिया ओके नंबर दे ली चाहिए नंबर ठीक बा मिल जाए हम भइले भाई हर ये कलयुग में ये भैया हो दुई एगो के राजबा अजय हो दारू जय मेहरारू तू ही लोग के राजबा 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 आज मार के करा गई बाबा जो बढ़िया बारात में दारू न चली बारात बेकार बा दारू मुर्गा के हुज खिया दे बुझाई जजदार बा कि जौना बारात में बारात बेकार बा दारू मुर्गा के हुज खिया दे बुझाई जजदार बा एमे कितना लो दारू पिएला आ कितना लो भांग खाला लो एगो भांग की कहानी बताई हम भाइयों रे जे भांग